Hello friends and welcome to you all in your favorite program युवापंथी with Sachin. 2015 सुरू जाल्ले आसा फ्रेंड्स आणि त्या खातीर पुराय टीम युवापंथी with Sachin हांचे कडल्यान तुमकां सगळ्यांक पुराय गोंयकारांक न्यू इयराच्यो हुनहुनीत खतखतीत परबी सारकी. आणि आयची युवापंथी म्हळ्यार क्वेश्चन आन्सर्स सुरू करच्या पयलीं ब्रेकिंग न्यूज ऑफ दिस वीक. प्रुडंटाच्या एका रिपोर्टराचेर जालो अन्याय. एके राती प्रुडंटाचो रिपोर्टर मुकेश कुमार पिक्चर पळोवन जेन्ना घरा वयतालो तेन्ना कांय भुरग्यांनी ताजेकडे दादागिरी करपाचो प्रयत्न केलो. ह्या गोष्टीची कंप्लेंट करतलो म्हूण मुकेश कुमार जेन्ना पणजे पुलीस स्टेशनार आयलो तेन्ना मुकेश हिंदी उलयता ते पळोवन ताजेरूच आरोप घालपाचो प्रयत्न जालो. पीसीआर पीआय वस्त आणि पीएसआय विक्रम नाईक हे दोघी जाण तांचेकडे वायट तरेन वागले म्हूण मुकेश कुमाराचो आरोप आसा. पूण सध्या ह्या दोगांचेर डिपार्टमेंटल चौकशी चालू आसा. टीम युवापंथी विथ सचिन ह्या गोष्टीचो निषेध करता. मुकेश क्या समझते हैं? पीछे से मारा तो तुमको पूछा ऐसे बैठा क्या थप्पड़ मैं मारता था. हाँ तुमको थप्पड़ मैं मारता था जब आपने मेरे से तुम करके बात किया था. हमारे तुमको इंचार्ज को बोल रहे हैं अभी ये टाइम रहने के लिए. हाँ तुम क्या समझते क्या बात कर रहे हैं आप? तुमको मारता था ऐसा मारता नहीं ऐसे बात करता है. अरे तुमको मैं पहले बोलता है हम कभी हाथ लगा तो तुमको अंदर उड़ाता था पहले. थप्पड़ मारा क्या बोला? हाँ कितना लोग पागल है. थप्पड़ दिखाओ कैसे मारता हो. आमचो ऑन ग्राउंड रिपोर्टर सचिन 2 सद्याक स्पॉटाचेर आसा. एक टॉर्च घेवन हाजेर चड उजवड घालपा खातीर पळोवया ताजे कडल्यान कितें म्हायती येता ती. सचिन सांग. सचिन आयकपाक येता? हय हय आयकपाक येता. सांग सांग. म्हणजे टॉर्च्यू ऑन आसा. येस फ्रेंड्स आमी सद्याक पाटो आसा जंय ही सगळी घटना घडलेली आणि येस आमच्या वांगडा आसा ज्याच्या वांगडा ही सगळी घटना घडली तो प्रुडेंटाचो रिपोर्टर मुकेश कुमार. मुकेश जी स्वागत है हमारे शो में. बिल्कुल. मुकेश जी क्या हुआ था उस रात को क्या आप बता सकते हैं? हाँ मैं फिल्म देख करके वापस अपने फिल्म देख के वापस जा रहे थे. सुनिएगा ये एक बहुत ही अच्छा मुद्दा है. फिल्म देख के कौन सी फिल्म थी? पीके मैं देख करके पीके ये फिल्म देख के देखने गए थे लेकिन पीने के बाद फिल्म देखना मना है. जी हाँ उस दिन मैंने पिया और पीने के बाद पीके देखने गया क्योंकि मुझे लगा कि पीके देखने इसको लगा क्या लगा इसके बारे में हम बात करेंगे. क्या लगा था उस आपको? रात के 1 बजे फिल्म खत्म हुई. 1 बजे ये फिल्म खत्म हुई थी. अच्छा थी फिल्म अच्छी थी लेकिन ये मेरी कहानी नहीं है. मेरी कहानी कुछ अलग है. मैं बताना चाहता हूँ कहानी इन्होंने कहानी भी लिखी है. ये कहानी पे बहुत जोर देना बहुत जरूरी है. कहानी क्या है? कौन सी कहानी कौन सी फिल्म बनाने वाले हैं आप? सचिन मैं फिल्म नहीं बनाने वाला हूं. मैं बताना चाहता हूं अपनी कहानी कि उस रात मेरे साथ क्या हुआ. आपके साथ हुआ ये था कि आपको एक पुलिस वालों को आप जब बताना चाहते थे आपके बारे में क्या हुआ आपके साथ क्या हुआ तब आपको मार मिली. तो क्या हुआ था उस रात? मैं यही बता रहा हूं कि पुलिस ने उल्टा मेरी बात जैसे आप सुनने की कोशिश नहीं कर रहे हैं वैसे पुलिस मेरी बात सुनने की कोशिश नहीं कर रही थी. पुलिस उनकी बात सुनने की कोशिश नहीं कर रही थी. शायद पुलिस बहरे थे. इसका मतलब बहरे पुलिस भी हमारे डिपार्टमेंट में नजर आते हैं. क्या हुआ था? पुलिस बहरे थे? मुझे नहीं लगता बहरे थे लेकिन उनका एटीट्यूड ऐसा था जो कि वो मेरी बातों को अनसुनी करके वहां से निकल जाना चाहते थे. वो चाहते ही नहीं थे कि मेरी बातों पे कोई एक्शन लिया जाए. मुकेश कुमार आप कहना क्या चाहते हैं? मैं कहना चाहता हूं कि पुलिस वालों ने मेरी बात नहीं सुनी और उल्टा मुझे ऊपर तारीफ करते रहे और मैं कोशिश करता रह गया कि मेरी बातों को सही तरीके से सुना जाए. सही तरीके से सही तरीका क्या है अभी तक पता नहीं है लेकिन जी हाँ बिल्कुल सही बात की गई. सुनने की कोशिश नहीं की गई है. कोशिश करनी चाहिए. कोशिश में ही सफलता मिलती है. आपने कितनी बार कोशिश की? सचिन ओवर टू यू. ओके सो हे आशिल्ले आमच्या वांगडा ऑन ग्राउंड रिपोर्टर टॉर्च घेवन सचिन जांच्यांनी हाजेर ह्या गोष्टीचेर चड उजवाड घातलो टॉर्च घेवन. अँड येस तांच्या वांगडा आशिल्ले मुकेश कुमार जांचेर अन्याय जाला ते रिपोर्टर आसा प्रुडंटाचे. अँड युवापंथी टीम युवापंथी विथ सचिन ह्या गोष्टीचो खऱ्यांनीच सिरियसली खूप निषेध करता. कारण समजा रिपोर्टरा वांगडा अश्यो गोष्टी जावपाक शकता जाल्यार आम आदमी हांच्या वांगडा कितें जावपाक शकता. सो चिंतपाची गजाल आसा फ्रेंड्स. पूण मुवींग टू आवर नेक्स्ट सेगमेंट दॅट्स कॉल्ड युवापंथी क्वेश्चन एंड आन्सर्स. आणि आयचो क्वेश्चन म्हाजे भरपूर सिंपल आशिल्ले अँड ताजेर कितें आन्सर्स गावले कारण कॉलेजीन खंयचे वचोंक ना कारण क्रिसमस हॉलिडे न्ही रे सद्याक. सो आमच्या पणजेनूच हांव भोंवलो. कांय क्वेश्चन्स भुरग्यांक विचारले. कितें क्वेश्चन एंड आन्सर्स आसले चेक इट आउट. सो फ्रेंड्स रायट नाव आमी आसा पणजे बस स्टँडार अँड क्रिसमस सीजन अँड न्यू इयराचे सद्याक सगळे कडेन बोवाळ आसा. अँड ह्या बोवाळान म्हाका कांय भुरगे मेळ्ळे बस स्टँडार. स्वराज्य मेरा जन्मसिद्ध अधिकार है और वो मैं पाके रहूंगा. कोणे म्हणिल्लें रे? लोकमान्य टिळक. जवाहरलाल नेहरू. डोंट नो. लोकमान्य टिळक. स्वराज्य मेरा जन्मसिद्ध अधिकार है और वो मैं पाके रहूंगा. हे कोणी म्हणिल्लें?
छत्रपती शिवाजी महाराज. खबर लोकमान्य टिळक. खबर ना. गांधीजी. डोंट नो. खबर ना. कोणाची उत्तर आहे? लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक. स्वराज्य मेरा जन्मसिद्ध अधिकार है और वो मैं पाके रहूंगा. कोणे म्हणिल्ले? बोस. शिवाजी द बोस. शिवाजी द बोस. शिवाजी द बोस. शिवाजी द बोस तो शिवाजी. सनी डिओल. रवींद्र ठाकुर. नरेंद्र मोदी. स्वराज्य मेरा जन्मसिद्ध अधिकार है और वो मैं पाके रहूंगा. कोणे म्हणिल्ले? लोकमान्य टिळक. तिलक. लाल तिलक. स्वराज्य मेरा जन्मसिद्ध अधिकार है और वो मैं पाके रहूंगा. कोणे म्हणिल्ले? सुभाष चंद्र बोस. लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक. सर्वपल्ली राधाकृष्ण. सर्वपल्ली राधाकृष्ण. सुरपती राधाकृष्ण. सर्वपल्ली राधाकृष्ण. सर्वपल्ली राधाकृष्ण. सर्वपल्ली राधाकृष्ण. आगे से चंद्रशेखर आजाद. सुभाष चंद्र बोस. जवाहरलाल नेहरू. जवाहरलाल नेहरू. स्वराज्य मेरा जन्मसिद्ध अधिकार है और वो मैं पाके रहूंगा. कोणे म्हणिल्ले? खबर ना. आंबेडकर. लोकमान्य टिळक. स्वराज्य मेरा जन्मसिद्ध अधिकार है और वो मैं पाके रहूंगा. कोणे म्हणिल्ले? खबर ना. सुभाष चंद्र बोस. हिस्ट्री किती नुकड़ो और रुक्मणी कृष्ण किती नुकड़ो. नेशनल रिवर ऑफ इंडिया. गंगा. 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 नो आयडिया. गंगा. इंडियाची नॅशनल रिवर खंयची? शापोरा. गंगा. इंडियाची शापोरा. नॅशनल रिवर ऑफ इंडिया. गंगा. सरस्वती. दोनों. गंगा. खबर ना. दोनों. गंगा. नॅशनल रिव्हर इंडियाची. गंगा. यमुना. I also feel. Yeah. National river. Narmada. Ganga. नॅशनल रिवर ऑफ इंडिया. नेशनल. I think गंगा. नॅशनल रिवर ऑफ इंडिया. रिवर ब्रह्मपुत्र. I guess it's Ganga. Nil. खबर ना. गंगा. River. गंगा. नॅशनल रिवर ऑफ इंडिया. गंगा ब्रह्मपुत्र. हु इज द टुरिझम मिनिस्टर ऑफ गोवा? पास. कोण असतलो? पास. Don't know. सत्तरकार. विश्वास सत्तरकार. I'll give you options. Okay, I'll give you options. A. लक्ष्मीकांत पार्सेकर. B. रमेश तवडकर. C. सचिन सुल्लेकर. काय D. दिलीप परुळेकर. C. पार्सेकर. B. C. सचिन सुल्लेकर. शुअर तू? Not sure. बरं, सचिन सुल्लेकर खंयचो MLA खबर आसा तुका? टोकला पण नाव ऐकला. शुअर आन्सर करेक्ट आहे त्याचे? ना शुअर ना. सचिन सुल्लेकर माझे नाव आहे. हु इज द टुरिझम मिनिस्टर ऑफ गोवा? दिलीप परुळेकर. नरेंद्र मोदी. टुरिझम मिनिस्टर ऑफ गोवा. खबर ना. मिकी पाशा. दिगंबर कामत.
दिगंबर झाला. टुरिझम मिनिस्टर ऑफ गोवा. टूरिज्म मांजरेकर. नो आयडिया. मिकी पाशेको. दिलीप परुलेकर. दिलीप परुलेकर. टुरिझम मिनिस्टर याद ना कोण असतं? याद ना हु इज द टुरिझम मिनिस्टर ऑफ गोवा? I don't know. Really don't know. The past Prime Minister. Chief Minister of Goa. आय गेस लक्ष्मण पार्सेकरचं मिकी पाशेको. टुरिझम मिनिस्टर कोण? खबर ना. दिलीप परुळेकर. खबर ना म्हाका. टुरिझम मिनिस्टर ऑफ गोवा. टुरिझम मिनिस्टर कोण? खबर ना. अनोकळो. डोंट नो. आमच्या गोंयान कितले जिल्हा हा? 20. 28 11. जिल्हा 12. 11. कितले जिल्हा आसा आमच्या गोंयान? नो आयडिया 2. 26. 26. आमच्या गोंयान कितले जिल्हा आसा रे? 7. 2. North South. 2. जिल्हास नो. 7 or 8 something. Wayan Jilla. 11. 2. खंयचे? North and South. आमच्या गोंयान कितले जिल्हा आसा रे? खबर ना. मॅक्झिमम 32. 2. North Goa. जिल्हा 17 और 17 आमच्या गोंयान कितले जिल्हा आसा? टोटल 2. I mean 2. जिल्हा 2. खंयचे? नॉर्थ गोवा. जिल्हा हाऊ मेनी जिल्हा? 22. 25 30. above 30 I guess 7. 12. 2. But I know North Goa, South Goa. कितले जिल्हा आसा आमच्या गोंयान? 13. जिल्हा 2. 12. जिल्हा 2. हु इज द प्रेसिडेंट ऑफ इंडिया? Dr. Pranab Mukherjee. Okay. Who is the governor of Goa? Mridula Sinha. Wow. How many talukas are there in Goa? First 11, now added Darbandra 12. Friends, he really deserves it. And अशी जनरल नॉलेज आजकाल असं भरपूर गरजेचे आसा तेन्ना तूं खंयसरूय कामाक वता तेन्ना. एंड येस, आमच्या वांगडा ताचें नांव Suraj Fatarwekar. सुरेश फातर्पेकर. रियली कॉंग्रेच्युलेशन्स वन्स अगेन. एंड इतली जनरल नॉलेज कितें करता तूं? Mechanical. Diploma in Mechanical Engineering. खंयची कॉलेज? ISBT, Vasco. वाव. ओके. सो म्हाका याद दवरची पडली केन्नाय कॉलेज केन्ना येताना मातशें हांवें टफ क्वेश्चन घेवन येवचे पडले. सो कॉंग्रेच्युलेशन्स वन्स अगेन. आनी हे प्रायज फ्रॉम कसान साउंड्स अँड लायट्स एंड फ्रॉम टीम प्रुडंट आणि टीम युवापंथी तांचे कडल्यान कॉंग्रेच्युलेशन्स वन्स अगेन. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू.